आगे बढ़ाए बर छत्तीसगढ़ी म वीडियो। संगवारी हो, अभी हमन ह पहुंच गए हन रसोइया रेस्टोरेंट, यहीं हवे बर्थडे पार्टी ह। चलो, चलो। गाना बजी, कॉपीराइट आ जाही, गाना बंद करवा दो। संगवारी हो, अभी करत हन एंट्री फिलहाल होटल में। एती देखो, एती। थोड़ा ज्यादा हो गया संगवारी हो। कि हमन ला एक खास जगह दिसे कि हमन अपन परिचय दे सकन। और एक बात तो बता देना चाहूँ कि हमर जो दिलीप देवांगन भैया है ना, ये हा इंस्टा क्रिएटर भी कहलाथे, फेसबुक क्रिएटर भी कहलाथे और यूट्यूब क्रिएटर भी कहलाथे। हमन तो खाली यूट्यूब क्रिएटर है ना, लेकिन भैया हा सबो प्लेटफॉर्म में अपन जगह बना के रखे और सबके दिल में, छत्तीसगढ़ में सबके दिल में जगह बना के रखे। तो भैया, प्लीज। क्योंकि उधर का वातावरण बहुत अच्छा था, लेकिन अधिकतर घरों में देखता था तो उसमें दाल भात लोग खाते थे और वो दाल भात मुझे सिर्फ रात को मिलता था, वो भी शादी घर में। और शादी घर में ढूंढता था रात रात को। इस प्रकार मैंने अपना सफर को पूरा किया और बनाने हैं, मतलब, मिले तक। आपका स्वागत करके बुलाना चाहूँ तो आपके बहुत बहुत स्वागत है। आप भी आओ और आप अपन कीमती समय देके ये सेलिब्रेशन में शामिल हो, ओकर लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। बहुत दूर से आए भैया, भैया, यूट्यूब में तो बहुत दिन से काम करत रहे हमन ह, लेकिन व्लॉगिंग चैनल कैसे टाइप से क्रिएट करे हो, कैसे टाइप से आपके दिमाग। सबसे पहले एक बार जोर से जयकारा के अपेक्षा करता हूँ आप सबसे। बोले छत्तीसगढ़ महतारी की। का बोलना समझ नहीं आते। राजन भैया के यहाँ गोल्डन प्ले बटन देखे हो ना, तो देख के हड़बड़ासी आ गए। का बोलना, पूरा याद करके, पीछे याद करके आओ, लेकिन यहाँ आके भुला जो इसे लगा थे। तो सबसे पहले राजन भैया और हमर रोशनी दी, बहुत बहुत दिल से सब्सक्राइबर गेन करके, लेकिन आपके चैनल शुरुआत होते साथ ही जल्दी से एकदम 10,000 सब्सक्राइबर पहुंच गए। जादू वादू तो ना करे ना बेचारा। अरे भाई, अरे खूब आ रहे हैं। अरे भाई, अरे खूब आ रहे हैं। भैया। मैं फुकवाया था, अरे तो हिसाब से भैया, एकदम सरसर सरसर चला चीज ना। हाँ, तो आपसे भी एक्सपीरियंस जानना चाहबो, आप भी अपन कीमती समय निकाल के ये सेलिब्रेशन में शामिल हो। बिल्कुल एक यूनिक क्रिएटिविटी ला हो यूट्यूब में, जेला बहुत ज्यादा पसंद करी छत्तीसगढ़। बहुत अच्छा लगा था फिलहाल तो। और मोर यूट्यूब जर्नी के बारे में बात करूँ तो मैं बहुत दिन तो यूट्यूब पे लगभग 5 साल हो गए, मतलब, पहले चला रहा हूँ एक सीजी बाबू नाम से, अभी भी है। आपके चैनल के सब्सक्राइबर में 80,000 पार कर चुके हैं जी, और हम चाहबो कि जल्दी 1 लाख पूरा होए और आपके पास भी सिल्वर प्ले बटन आए। तो आज का है दीदी? कहीं नहीं, आज खाए बर आऊंगी। आज भैया मन बोला बनाए ना, बोला खाबो काथे, लेकिन हमन एक ठो चूल्हा मंगाबो काथे की जगह, और बना के दिखाई काथे, कैसे कैसे बनाथे। नहीं तो आपके भी एक्सपीरियंस जानना चाहबो दीदी कि आप कैसे। तो अब पहुंच गए हमार बेमेतरा के विधायक महोदय जी। आइए सर, स्वागत है आपका आज के इस सेलिब्रेशन में। आप हमारे बीच पहुंचे हुए सबसे पहले विधायक बोली है, जो हमारी राजभाषा है, उसको आगे इस तरह से हम लोग बढ़ाएं, तो इसके लिए हम लोग भी जो क्रिएटर्स लगे हुए हैं, मैंने सोचा कि उनको एक बार बुला करके उनका स्वागत करें, सम्मान। नचवाना है तो ले। मैं खड़े हूँ, तेरा टेंशन मत लो। नाचो जी, चला, कहाँ है वो? काय कहिथे जी? मतलब बहुत अच्छा लगथे। तेकर सेती हमन छत्तीसगढ़िया बोली भाषा ला जो है आगे बढ़ाए बर छत्तीसगढ़ी म वीडियो बनाथन संगवारी हो। एकरे जरिया जो है हमर छत्तीसगढ़ के बोली हा जो है विलुप्त नहीं होय, हमेशा जो है रही, अउ जो आगे के हमर लोग लइका है ओमन ला भी एकर से सीखे बर मिलही। अब ये बारी रोशनी बहन के। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है रोशनी, मैं ब्लॉग बनाती हूँ, डेली ब्लॉग। डेली रूटीन रथे, काम धाम, कहीं आना जाना, घूमना, और मैं भी छत्तीसगढ़ी में बनाती हूँ, तो आप मन भी हमारे चैनल ला देखो एक बार जाके, और ये दीदी के चैनल में डलही ये वाले वीडियो है। मिलिस, एक बार मीटअप में मिले रहेन बिलासपुर में, बहुत अच्छा लगे रहिस हे। आज ये दोबारा हरे और मैं हम पांचों ला एकर सेती खड़ा करे हों, काबर कि जेन बहिनी मन नहीं आए होही और इनवाइट करे होही, ते मन ला जरूर अखरही, काबर के साथ रहितिस तो हम सब बहिनी मन मिल के ए मेर वीडियो बनाए रहितेन करके। पहली मिस करा था ना, हाँ। वो मन घर में दार भात खाए छुट्टी। ये हरे हमर दिलीप भैया, मोर मितान चैनल के प्रमुख। और ये हमर विनोद भाई, जो तनु, हाँ, विनोद वर्मा, तनु ब्लॉग से। तो मैं हा मोर मितान दिलीप भैया से कुछ पूछना चाहत हूँ। भैया, आप ला देखथों, आप जिहाँ जाथो तिहाँ अकेला जाथो, मितान भस जाथो, मितानिन कब आही साथ में? भाई, तब दिख जाही। नहीं, और दाई ददा मन बताही, का बताही? दाई ददा मन बताही। हाँ। एकर भरसक प्रयास है, तो ठीक है। प्रयास करनी होता है। तो अब जब भी मिलबो तो मितानिन के साथ में मिलबो। बिल्कुल कोशिश रही। हाँ। वैसे तो प्रयास जारी है सन 1856 से। पुष्टि नहीं हुआ है, है ना? देखो। देखो, बहुत अच्छा ब्लॉग बनाते हैं, अभी भी स्टार्ट करिए। ठीक है भैया, धन्यवाद। आपसे मिला, बहुत अच्छा लगिस हे। अब एला तो जानत हो सब। बहुत जल्द देखे बर मिलही। खिलेश देवांगन सीजी। प्रयास जारी। मिला तब पीजी। हाँ, बेंजो पैड एकर चैनल हे भैया के। भारी फेंकत हे सब, सब लोग जानते हो। अउ खिलेश एंड भारती ब्लॉग चैनल, जेमे भारी नोक झोंक जो भी हे, सब मिलथे आप लोग। अब सबके अभी नाश्ता पानी चलत हे। नहीं, नाश्ता चलत हे, पानी बाद में चलही। और हमारे सीजी के पारस भैया। सीजी के खिलेश भाई देखा, सीजी के। अच्छा, खिलेश भाई। खिलेश भाई। खिलेश के वाला। खिलेश के वाला। उभरता भी सितारा यूट्यूब में। खिलेश साहू सीजी एक हे, जेमा संगी वीडियो आथे, वीडियो में आप देख सकते हो। एकरो भाई के चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जो भी हे, अपन से जितना भी बन सके, है ना, करहू। छत्तीसगढ़िया हे एकदम, है ना? तो हमन केहेन कि ब्रश व्रश तो रोजे घसत हन, आज कुछ अलग हो जाए, तो दतमन के मजा लेत हन अभी। काबर अभी सो के उठे हन। अच्छा, का पूछवात हस भाई? कौन से पेड़ में होते हो? एला ओतेक ला मैं नहीं जानत। काबर यही मन टोर के लाया, वो दे, वो जानी। वो हम इंचार्ज, इंचार्ज, दतमन इंचार्ज। कौन से पेड़ में होते हैं? पेड़ के नाम बताओ। तो संगवारी हो, अभी हमन घर वापसी हो गए हन। तो अभी जेवरा सिरसा में रुके हन, बहुत ज़्यादा पानी गिरत हे, तो मोर लिए रेनकोट लेना हे, तेकर लिए रुके हन अभी। रास्ता में रहेन अभी, और बरसात बहुत, मतलब पानी बहुत गिरत हे, तो अभी हम रेनकोट ले बर सिरसा, जेवरा सिरसा था ना? जेवरा, हाँ, सिरसा ना? जेवरा सिरसा में अभी रुके हन दुकान में। ये हरे दुर्ग से पुलगांव रोड में जो पुल हे, और बहुत ज़्यादा बारिश के कारण थोड़ा से वहाँ भी रुक गए हैं। बहुत ज़्यादा पानी गिरत हे। ये हरे दुर्ग से अंजोरा वाला जो रास्ता हे, वो पुल हरे, तो पुल में हमन अभी रुके हन थोड़ा से, ओकर बाद आगे बढ़बो।